लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ, लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ, अतका मया करिहौं वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ, अतका मया करिहौं वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, मोर बहरा बेचागे रे, तोरे स्नो पाउडर म ना, मोर डोलिया बेचागे वो, तोरे स्नो पाउडर म ना। झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, अरे दे देबे मया त कोनो बात नइ हे। टन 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 टन। अरे तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नइ हे। तो संगवारी हो, एक बार फिर से मैं पहुंच चुके हूं हमर छत्तीसगढ़ के न्यायधानी बिलासपुर शहर में, और मोर बीच में हबे हमर छत्तीसगढ़ के फेमस गायक हिलेंद्र ठाकुर भैया। और इखर मन के गाना तो आप मन सुने ही हो। गाना के यदि मैं बात करहूं तो मोर बहरा बेचागे बहुत वायरल होय रहिस हे, बहुत सुने हो आप मन ह। और ओकर बाद से भी ये मन भैया मन ह जो एक से बढ़कर एक गाना लाए हे, और अभी रिकॉर्ड तोड़ दूहूँ गाना खूब वायरल होवत हे, बहुत रील बन गे, 40,000 से ज़्यादा रील बन चुके हे ये गाना में। तो हमन ह गोठ बात करबो भैया से और गीत भी सुनबो, ठीक है? तो बने रहो हमर इंटरव्यू में, हमर गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ भैया हिलेंद्र ठाकुर से। भैया, बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में, जय जोहार हे। जय जोहार दिलीप भाई, आप ला भी और मोर मितान चैनल के देखुइया जम्मो संगवारी मन ला आपके भाई डॉक्टर हिलेंद्र ठाकुर के जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार अउ आए रहेन भैया, दोबारा फिर आए के मौका मिलिस हे। जी, जी, जी। समय दे ओखर ले तो आप मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देहूँ। जी, जी। धन्यवाद तो आपके हे दिलीप भाई, जेन मोर मितान चैनल के माध्यम से छिपे छिपे प्रतिभा ला, कथे नहीं पहली कहे कवि मन बर कि जहाँ न पहुँचे रवि और वहाँ पहुँचे कवि, तो अब वो थोड़ा सा चेंज करे पड़ही लगत हे। जहाँ न पहुँचे रवि, वहाँ पहुँचे दिलीप भाई मोर मितान चैनल। जी, जी। अतेक बड़े मत बनाओ भैया। नहीं, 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 आपके काम बड़े हे भैया। अरे, हाँ, नहीं, हाँ, नहीं, नहीं। आपके काम बड़े, बहुत बढ़िया काम करत हो। जी, जी। भारी ममहावत हो भैया। ऐसे का बस। मैं सूंघत हूँ, ओमन तो नहीं सूंघत हो। जी, जी। का हे भाई, आप हमर खुशबू ला, लोक कला के खुशबू ला, हाँ। जोन छत्तीसगढ़ के माटी के खुशबू हे, जेन आवत हे, तेन ह छत्तीसगढ़ के माटी के खुशबू हे। हमर पास अउ कुछ नहीं हे दिलीप भाई, बस अपन कला संस्कृति के ही खुशबू हे, जेला आप मन के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ी, संपूर्ण भारत अउ विश्व म हमन बगरात हन। बहुत बढ़िया भैया, जी, बहुत जी। बढ़िया भैया। गोठ बात तो हमन करबोच भैया, जी, जी। पहली गाना सुन लेतेन कहात रहे मैं, हाँ। जी, जी। अभी रिकॉर्ड ऊपर रिकॉर्ड बनात हो, रिकॉर्ड तोड़त हो भैया। जी, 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 ओला बाद में सुनबो। जी। पहली बहरा बेचागे। बहरा बेचागे। हमर छत्तीसगढ़ के जो कहे गे हे ऊपर बड़े मन के, सियान मन के, जो बड़े बुजुर्ग बात लेके चलबे तो हर काम सफल होथे। तो सियान मन के ही हाना रहे कि बहरा बेचागे। तैं तो बहरा बेचबे रे, ऐसे कहे ना। हाँ। वैसने टाइप के तो वो गाना ल गायन पूरा छत्तीसगढ़, संपूर्ण भारत नहीं, विश्व में। हाँ। जब हम देखथन, जब कोई गाना के आजकल ओकर पूरा डिटेल यूट्यूब में निकलथे कि कौन कहाँ से देखत हे। तो कंपनी वाले भाई जो डीवीआर वाले विकास बसु हे कछार में, वो बताथे कि भैया विदेश के मन देखत हे गाना। अरे बाप रे। जी, जी। तो बड़ा खुशकिस्मती हे। और मैं दो लाइन सुनात हूँ चार लाइन भैया, दो में बस में मत है ना, दो में मजा नहीं आही कि। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर म ना, मोर बहरा बेचागे रे, तोरे स्नो पाउडर म ना, मोर डोलिया बेचागे वो, तोरे स्नो पाउडर म ना। अब एकर एक अंतरा जेन अभी एकदम जोन धकाधक अभी फेर रील बने ल चालू हो गे। अरे बाप रे, हाँ, फिर से? एकदम। का बात है, स्वागत है। मैं नहाथों खसर्रा साबुन म, ये लीरिल साबुन म नहाथे रे। मैं चुपरथों सरसों के तेल, ये केयू कारपिन लगाथे रे। मैं नहाथों खसर्रा साबुन म, ये लीरिल साबुन म नहाथे रे। मैं चुपरथों सरसों के तेल, ये केयू कारपिन लगाथे रे। मैं चुपरथों सरसों के तेल, ये केयू कारपिन लगाथे रे। एकर रोज के फरमाइश म रे, एकर नवा नवा आर्डर म ना, रोज रोज के फरमाइश म रे, नवा नवा आर्डर म ना, मोर बहरा, मोर डोलिया, मोर धनिया बोवागे वो, तोरे स्नो पाउडर म ना, मोर बहरा बेचागे रे, तोरे स्नो पाउडर म ना। क्या बात है, भाई। स्नो पाउडर लगाथे जी। अब ओला बताथन मंच म, अब ओला मंच म बताथन ये बात ला के भाई, कइसन स्नो पाउडर म बहरा बेचाथे। सामान्य जइसे लगाथे ना, तो म बहरा नहीं बेचाय। नहीं बेचाय। अउ बहरा कामा बेचाथे? अच्छा, बहरा बेचा के कोई दिक्कत नहीं है, लेकिन दिलीप भाई, कभी भी कहीं भी कुछ भी लगाबे, कर्म करबे, ओकर फल मिलथे तो अच्छा लगथे। ओला मंच में बताथों, जेन बहरा बेचा के भाग 2 आए हे। अच्छा। हाँ, बहरा बेचा के भाग 2 आइस कि चल भाई, कोई दिक्कत नहीं है, बहरा बेचा गे तो बेचा गे। किसान के पास एक ठो बहरा थोड़े रहिथे जी, कई ठो बहरा रहिथे। लेकिन थोड़ा बहुत रंग ह फरिया ज रतिस ना, तो बहरा बेचा गे तेन ह छुटा ज रतिस। तो वही म दूसरा जो बहरा बेचा गे भाग 2 हे, तेमा अंतरा म कहे गे हे, अंतरा म लिखे हों, का लिखे हों? बहरा बेचा गे भाग 2। कै कुंटल तैं क्रीम लगाए, पाउडर थारी थारी, हिलेंद्र ठाकुर के बहरा बेचा गे, तैं रहि गे कारी के कारी। कै कुंटल तैं क्रीम लगाए, पाउडर थारी थारी, हिलेंद्र ठाकुर के बहरा बेचा गे अउ रहि गे कारी के कारी। हिलेंद्र ठाकुर के बहरा बेचा गे, फेर रहि गे कारी के कारी। अरे टेंशन मा यही टेंशन मा, टेंशन मा रे यही टेंशन मा, ए वो कारी मोर बहरा बेचा गे ना, ए वो कारी मोर डोलिया बेचा गे ना। फैशन मा तोर फैशन मा, फैशन मा रे तोर फैशन मा, ए वो कारी मोर बहरा बेचा गे ना, ए वो कारी मोर डोलिया बेचा गे ना। क्या बात ये है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। भैया, आप का क्रीम व्रीम पाउडर लगाथो, स्नो पाउडर लगाथो कि नहीं लगाथो? इतना गोरा हो भाई। ए ह भाई, आप सबके मया दुलार के असर हे। ए जेन बात जेन करत हन निखार के ना, ए ह क्रीम पाउडर से नहीं आवय। ए हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति के निखार हे। जनता के मया दुलार। जनता के मया दुलार आप सबके। जी, जी, बिल्कुल, जी, हाँ। जेकर सेती ये गोरा नारा चेहरा। बस, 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 ए हंसी मुस्कान भाई, हमर का हे, देखो, सब ल कोनो ल, गोस्वामी तुलसीदास जी रामायण म लिखे हे बात ल, हाँ, कि जेन जेन चीज के प्रिय रथे, हाँ। जैसे चोर जेन हे तिजोरी ल देख के खुश होथे, दरुहा हे जेन दारू ल देख के खुश होथे, वैसन हे हमर जो आज मोर जो निखार दिखत हे, ओकर राज हे हमर दिलीप भाई। आप ल देख के चेहरा म जो आत हे। जनता है। हाँ, जनता तो भगवान हे हमर कलाकार मन के, लेकिन जनता तक पहुँचाने वाला बहुत अच्छा फसल हे, लेकिन वो सही मार्केट में नहीं पहुँचही, तो उहें खत्म हो जही। तो आप बहुत बड़े योगदान भाई, बार बार एकरे सेती मैं कहत हूँ, बहुत बढ़िया काम करत हो आप मन। जी, भैया, आप मन के अभी कार्यक्रम कैसे चलत भैया? छत्तीसगढ़ में अतका कार्यक्रम चलत हे भाई अभी, और जब ले आप जैसे मैं बताया हूँ ना, अभी जैसे बहरा बेचा गे, बहरा बेचा गे गाना हर वर्ग के आदमी ओला सुनत हे, पसंद करत हे, चाहे घर म रहइया महिला मन, स्कूल म पढ़इया लइका मन, लड़की मन, बहिनी मन, अउ नौकरी करइया, कॉलेज, अउ खेत म बूता करइया, घर म बूता, हर वर्ग के आदमी, चाहे लइका हो, सियान हो, मन अपन इंस्टाग्राम म देखे हो तो रील ओकर जरूर देखे हो। मोला फोन आथे कि इहाँ ले भैया, इहाँ ले बोलत हन, उहाँ ले बोलत हन, आधा आधा रात के फोन कर देथे मोला। 2 बजे रात तक के फोन करके सिर्फ अतके कथे, "हिलेन भाई, मजा आ गे गा, मजा आ गे, तैं तो रिकॉर्ड तोड़ दे हे।" रात के बहरा बेचा गे जब चलत हे तो फोन करके, "यार दे तोर गाना म नाचत हन भैया, डीजे म चलत हे।" अभी कुंभ मेला लगे रहिस हे तो एक झन भैया कथे फोन म, "भैया तोर गाना म रसिया वाले मन नाचत हे।" अरे दादा रे। हाँ, जब अपन प्रयागराज म लगे रहिस हे, अभी महाकुंभ लगे रहिस हे, तो फोन कर करके तो अच्छा लगथे, मजा आथे भाई। तो ओकर बाद से कार्यक्रम में अउ तेजी आइस होही भैया बुकिंग में? भयंकर तेजी, भयंकर तेजी कि मैं कार्यक्रम करे नहीं सकों। अरे दादा रे। हाँ, एके डेट म सब जगह बुकिंग हो जाथे। जब आथे भगवान देथे ना भाई, तो छप्पर फाड़ के देथे। तो मैं कहिथों घला, मैं कोनो ल भेज देथों, कहत, "नहीं, नहीं, तैं चाहिए, हमला हिलेंद्र ठाकुर चाहिए, हमला बहरा बेचा गे चाहिए, रिकॉर्ड टूट गे, अइसे के एक जन शब्द भी गाना निकले हे ना, तेनो बहरे बेचा गे से संबंधित हे वो। अच्छा, वो गाना के हाँ, जब बहरा बेचा गे के गाना सुन सुन, भैया हिलेन भाई, तैं तो रिकॉर्ड तोड़ दिए गा, रिकॉर्ड तोड़ दिए गा, तब फिर मैं कहेंव नहीं, रिकॉर्डे तोड़ना हे अब। भैया, पाँव हे तो पनही के दुकान नहीं हे, वो गाना बहुत चलिस आप मन के, और एहू में मया दुलार मिले जनता के, का बोलना चाहू आप मन? अभी एकदम ट्रेंडिंग में चलत हे गाना ह। पाँव हे त पनही के दुकान नहीं हे। अब ये गाना में खास बात होही, मैं पहली बताएंव, जेन सियान मन के बात के अनुसार चलही, ये हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, जेला मैं गीत के माध्यम से गाए हंव। और प्यार मोहब्बत तो बहुत जरूरी भाई, मया दुलार ओला तो भगवान कहे, प्रेम ही पूजा हे, भगवान कृष्ण कहे गे हे, तो ओकरे बर बनाए हन। तो एक नोक झोंक म के झन खाना भाव झन देखाना मोला ताव, दे देबे मया तो कोनो बात नहीं हे वो, तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। खूब रील बनत हे अभी इंस्टाग्राम में, ट्रेंडिंग में एकदम। हाँ, हाँ। गुनगुनावंव ला दू लाइन। बिल्कुल, स्वागत हे भैया, चार लाइन। चार लाइन ना। झन खाना भाव झन देखाना मोला ताव, झन खाना भाव झन देखाना मोला ताव, अरे दे देबे मया त कोनो बात नहीं हे। टन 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 टन। अरे तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। जा जा तोर सही सही कतको मिलही वो, हाड़ा हे त मांस के दुकाल नहीं हे। झन खाना भाव झन देखाना मोला ताव, झन खाना भाव झन देखाना मोला ताव, अरे दे देबे मया त कोनो बात नहीं हे। तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। जा जा तोर सही सही कतको मिलही रे, दुनिया म टूरी के दुकाल नहीं हे। क्या बात है, बहुत ये गाना। भैया। वैसे तो भैया आप मन के गाना तो बहुत अकन हे, गाना के हमन जिक्र करबो तो कई घंटा तो अइसने निकल जाही। जी, जी। तो मैं यहाँ आखिरी जो है गाना के बारे में चर्चा करहूँ, रिकॉर्ड तोड़ दूहूँ। बहुत वायरल होवत हे, 40,000 से ज्यादा रील बन गए हे। का बोलना चाहू ये गाना के बारे में, का कुछ कहानी रहिस हे, एला थोड़ा विस्तार से बताहू, गाना घलोक सुनाहू भाई। जैसे कि आप देखो, जेको ओकर नाम ही रिकॉर्ड तोड़ दूँ। अभी मैं थोड़ा सा आप मतलब शुरुआत करे हंव कि जब बहरा बेचा गे वाला जब गाना जब छाइस पूरा चारों तरफ, तो ओमा आधा आधा रात के आदमी फोन करे, जेला मिले, जेकर सो मिलंव, या जेन भी बहरा बेचा गे गाना ला सुने, तो वो सब कहे, "हिलेन भाई, तैं तो रिकॉर्ड तोड़ दे हे।" आधा आधा रात के फोन करके, 2 बजे रात के फोन आए, तो मोला लगे कि कोई विशेष फोन आत हे रात के, मतलब प्रोग्राम बुक। हाँ, कुछ भी, मतलब कोई विशेष, कोई समस्या में होही, हाँ, समस्या। या कुछ सूचना होही, लेकिन जब ओला फोन ला उठावंव, तो पता चले, "हिलेन भाई, मैं फलाना जगह से बोलत हंव, तैं तो रिकॉर्ड तोड़ दे यार, तोर गाना बहरा बेचा गे, रिकॉर्ड तोड़ दिस भाई।" तो मैं कहेंव, परेशानी भी होवय, लेकिन का हे, नशा हे हमर, बड़ा अच्छा लगथे, है ना? गीत संगीत में बहुत दुख भी पाए हन भाई। हाँ। कार्यक्रम करे जाहव आप मन ना, तो कितनो भी सुख सुविधा, ऐसे ऐसे जगह जिहाँ लाइट नहीं रहे, कहीं पॉकेट में पैसा हे लेकिन दुकाने नहीं हे, जंगल में कार्यक्रम हे, त कैसे करिहे, है ना? तो रात के फोन आए, तकलीफ भी होवय, लेकिन आनंद अतका आवय, जेमा वो तकलीफ ह दब जात रहिस हे। तो खाली अतके कहे, "रिकॉर्ड तोड़ दे, रिकॉर्ड तोड़ दे", तो मैं कहेंव, "नहीं, अब एमा गाना बनाए ला परही।" परही, हाँ। तब फिर ओमा मैं गाना बनाएंव, तो फिर गाना कैसे? तो फिर मैं बतात हूँ, गाना ऐसे बनने चाहिए, जेमन लड़की, लड़का, लइका, सियान, छोटे, बड़े, खेती खार, किसान, नौकरिहा वाले, जवान, हर कोई सुन सके। तो जेन हमर प्रेम के जो हमर इतिहास हे, लोरिक चंदा, ढोला मारू, अउ जैसे अपन हिंदी फिल्म होथे लैला मजनू, हीर रांझा, तो जतका भी प्रेम करने वाले हे, तो का के रिकॉर्ड तोड़ना हे? दुश्मनी में रिकॉर्ड नहीं तोड़ना हे, तो कामा तोड़ना हे? प्रेम में रिकॉर्ड तोड़ना हे। जी। तो ओकरे बर सीधा गा के बता देत हूँ, स्वागत है। है ना? लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ, लैला के मजनू कस छाप छोड़ देहूँ, अतका मया करिहौं वो। रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ, अतका मया करिहौं वो। रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रांझा के हीर कस छाप छोड़ देहूँ। महिला मन भी कम नहीं हे, तो मन कथे, रांझा के हीर कस छाप छोड़ देहूँ, अतका मया करिहौं रे। रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ। अउ रिकॉर्ड कैसे कही? संडे हो या मंडे वो नइ मारों छुट्टी, रोज तोला पियाहूँ मोर मया के घुट्टी। संडे हो या मंडे वो नइ मारों छुट्टी, रोज तोला पियाहूँ मोर मया के घुट्टी। ढोला के मारू कस साथ तोर देहूँ, ढोला के मारू कस साथ तोर देहूँ, अतका मया करिहौं वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ, अतका मया करिहौं वो, रिकॉर्ड तोड़ देहूँ, रिकॉर्ड तोड़ देहूँ। क्या बात है, बड़ मया घलो करथव भैया। बिल्कुल, बिल्कुल, वो पता चलत हे। अउ का रिकॉर्ड बनाने वाला हो अब आने वाला समय में? बस यही है, प्यार के ही रिकॉर्ड बनाना है, प्रेम के रिकॉर्ड बनाना है। और सबसे बड़े मोर जो उद्देश्य है, जेला मैं पहली बताया कि छत्तीसगढ़ के संस्कृति ला, अउ बहुत साफ सुथरा। जब हम शुरुआत करेन भाई, तब बहुत थोड़ा सा कई झन एती ओती हमर पहली के जुन्ना कलाकार मन, कुछ कुछ मन अभी करत हे, तो एकदम साफ सुथरा, इतना सुंदरता है हमर कला संस्कृति। बारहमासी के अलग अलग प्रस्तुति बना के हम कार्यक्रम करथन, जेकर वजह से हर जगह हमर कार्यक्रम, अब आज ओकरे सेती एक दिन खाली नहीं हन भाई, आज भी कार्यक्रम है। आजो कहीं गे रहे लगथे भैया, आप मन हमें। हाँ जी, जी, लगातार कार्यक्रम चलत हवय। और जतका भी जेन मन भाई मन हो, आप आए हो, बड़ा अच्छा। और हमर जो आजकल यूट्यूब चैनल के माध्यम से कहीं ला खोजे बर भी ऐसे ज़्यादा परेशानी नहीं होवय। जी, जी, हाँ, पहले तो कलाकार ला खोजे कौन है, का है, ऐसे टाइप के, लेकिन आप मन के दे जेन माध्यम है, ओकरे सेती हमर ले ज़्यादा महत्व वाले काम आपके है भाई। जी, जी। बहुत बहुत धन्यवाद भैया, और आप मन दे मिले हो, गोठ बात करे हो, गाना सुने हो, बहुत अच्छा लगिस हे। जाय के बेरा होवत हे, दर्शक मन से कुछ आप मन बोलना चाहो भैया? मैं तो अतके बोलिहौं, जेन मोला आशीर्वाद, प्यार, मोहब्बत आप मन देवत हो, मोर गाना ला सुनथव, ओकर लिए मैं हृदय से धन्यवाद देवत हौं। नवा नवा गाना हमर आवत हे, हिलेंद्र ठाकुर सीजी सॉन्ग लिख के आप मन यूट्यूब म देख सकत हो, इंस्टाग्राम म देख सकत हो, इंस्टाग्राम म फॉलो करो, फेसबुक म जुड़ो और आशीर्वाद बनाए रखो। आप ला मैं विश्वास दिलात हौं, कभी कोई खराब गाना नहीं गाना है, कोई गलत गाना नहीं गाना है। बस आप मन ला सब ला धन्यवाद। और हमर मोर मितान जो चैनल के भाई दिलीप भाई हे, एक बार मैं अउ ओमन ला गाड़ा गाड़ा धन्यवाद देहौं। आप अपन काम ला अनवरत जारी रखो और खोज खोज के हमर छत्तीसगढ़ के प्रतिभा ला आगे लावो भाई। काबर के कलाकार मन बहुत ही परिस्थिति के मारे होथे, ओमन जगह तक, प्लेटफॉर्म तक नहीं पहुंच सके दिलीप भाई। ओकरे सेती आप मन के काम बहुत महान है, आप मन के आगे हमन कुछ नहीं हन। मैं आप ला सादर प्रणाम करत हौं और सब दर्शक भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद देवत हौं। और हमर मोर मितान चैनल से आप मन जुड़ो, चैनल ला लाइक सब्सक्राइब करो और जेन आप मन के आसपास में भी कोई कलाकार है, कोई प्रतिभा है, तो भाई तक पहुंचाओ, भाई आप तक जरूर पहुंचही। शॉर्टकट के बस मत अपनाहो, शॉर्टकट में कोई गलत मत करिहो, अच्छा काम करो। कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, जय जोहार, बहुत अकन गाना है हमर पास, लेकिन जब मैं था तब हरि नहीं, अब हरि है तो मैं नहीं, और जब दोनों मिले तो समय नहीं। क्या बात।